ऐ ते भलेआं लो बी निं लग्गी ऐ, ते तूं मेरे पिच्छे-पिच्छे कुत्थै गी चली पेई ऐं? अ'ऊं तुं'दे कन्नै नेईं जा'रनी आं, बापू। तां फ्ही इन्नी सवेला-सवेला बौलियै पर न्हौने की जा करनी ऐं? नेईं बापू, अ'ऊं तां कोले बेल्ले दी न्हाई बैठी दी आं। थुआढ़े ठोगन माली नेईं, उं'दे आस्तै नाड़ू दा पानी लैन जा करनी आं। सोचेआ बापू दी रहोली-रहोली चली जां, पर तौले तोड़ी थोह्ड़ी मती आओ-जाई लग्गी पौनी ऐ। इ'यां बी बापू, अ'ऊं इत्थै जाने गी डरनी थोह्ड़ी ऐ। शाबाश मेरी धी, जा, बाबा बिंद बल्लें जायां। अच्छा बापू, अच्छा। बाबा तौले गै परतोई आयां। अच्छा बापू, अच्छा। हे माता वैष्णो, एह् निक्की जेही खड़ाल तुसें गै मिगी दित्ती। न्हाड़े जमदे गै न्हाड़ी माऊ गी ते तुसें अपने कोल सद्दी लेआ। एह् अपनी माऊ दी ते थुआड़ी इक्कै नशानी ऐ मेरे कश। न्हाड़े सिरै दे उप्पर अपना हत्थ सदा बनाई रक्खेआं मेरी माता रानिये, सदा बनाई रक्खेआं। जै माता दी। चंद्रा, न्हौन निं जायां कुड़िये, कोई छोड़ा खाई। चाची, चाची, जे मिगी कुसै खाद्धा ना, ते चंदला देई सकाई। वाह भाई वाह, एड्डा गै सत्त बल ऐ तेरे च। सांभेआं अपना आप। में जानदी, खाजा बी खाद्धा हा। अज्ज में तुक्की बी खाई जाना। चल, उस बापू जित्तो गी। लै फिर, सांभी लै अपना आप। बापू! रानो, गोरी, ओह् केह् होआ तुकी? ओह् में तुकी किन्ने बारी ठाकेआ, ओह् न्हेरा इकली बाह्रै गी नेईं जा कर। अबा तूं मेरी सुननी कुत्थें? उठ, उठ धीए, उठ मेरी धी। चल। जित्तो, अज्जै दी एह् पंचायत तूं गै सद्दी ऐ। अबा जोजां, पैह्लें तूं पंचायती अग्गें अपनी गल्ल रक्ख। सरपंच जी, सारा ग्रां जानदा ऐ ते अ'ऊं इक विधवा जनानी आं। पर जित्तो ने मिगी डैन बनाइयै इस चाल्ली बड्ढेआ कि अज्ज ग्रां च सब्भै जने मेरे पर किसाता करी करी मिगी डैन आखदे न सरपंच जी, मिगी डैन आखदे न। अस दोनों इक्कै खानदान दियां दो शाखां न। जी, मलखोत्रें दी अद्धी कोला मती जमीन जीतो ने मारी लैती दी ऐ। ते मेरे इ'नें सत्तें सिद्धड़े जागतें हिस्से जेह्ड़ी जमीन थ्होई दी ऐ, उत्थूं असें खाने जोगे दाने बी निं पुजदे सरपंच जी, दाने बी निं पुजदे। हून पैंच सरपंच होंदे, मेरा न्याय तुस गै करो। जित्तो, ओ जोजे दी इ'नें गल्लें दा है कोई जवाब? जां तूं बी इस पंचायती अग्गें किश आखना चाह्न्ना? सरपंच जी, साढ़ा ग्हार ग्रां इक निक्का जेहा थाह्र ऐ, कोई शैह्र जां कस्बा नेईं जे इत्थें कोई गल्ल होई जा ते कुसै गी पता निं लग्गै। अज्ज इत्थै ग्रां दे सरकदा लोक बैठे दे न। अ'ऊं इ'नेंगी पुच्छङ कि क्या कदें जीतो कन्नै कुसै कन्नै माड़ी कीती? नेईं, नेईं, नेईं। तुं'दे बिच्च दा कुसै ने बी मिगी चाची जोजां गी डैन आखदे सुनेआ? नेईं, नेईं, नेईं। फ्ही बी पता नेईं की सरपंच जी, एह् चाची जोजां ते न्हाड़े एह् सत्तै पुत्तर मेरे ते मेरी इस मां पिसर ध्यू दे पेश पेई गेदे न। इसी कुड़ी गी किस तरीके कन्नै डरांदे धमकांदे न, एह् सब्भै ग्रां आह्ले जानदे न सरपंच जी। 4 रोज पैह्लें ते मिगी बी ग्रां दी उप्पर आह्ली प्हाड़िया दा लगा रेहा। अ'ऊं खबरै कि'यां बची गेआ। ओह् लगान आह्ले कोई होर निं हैन सरपंच जी। इ'यां थुआढ़े सामनै बैठे दे एह् चाची जोजां दे सत्तै पुत्तर। सरपंच जी, एह् सत्त न ते अ'ऊं इक्कला। अ'ऊं कदूं तक अपनी जान बचांग इं'दे कशा? दिक्खेआ, दिक्खेआ सरपंच जी, एह् केह् आखेआ करदा मेरे बारै? बेही जा जोजां, बेही जा। जित्तो। सरपंच जी, साढ़ी बाड़िये दी बंड साढ़े दादा होरें कीती। मेरे पिता होर दो भ्राऽ, दौनीं गी जेह्ड़ा बराबर बराबर हिस्सा थ्होआ। में अपने हिस्से आह्ली बाड़ियै गी मेह्नत करियै बनाया, सवारेआ, सिरै पर चुक्की चुक्की गोहा खलारेआ। ते तां करियै चार पाइयां नाजे दियां घर पुजदियां। ते एह् सब्भै ग्रां दे जानदे सरपंच जी कि हर बारी फसलै दे मौके पर मेरी गै बाड़ियै दी झलटां की फकोई जंदियां न। सैल्ली कनकू गी डंगर छुड़ियै गै तैह्स नैह्स करी दित्ता जंदा सरपंच जी, तैह्स नैह्स करी दित्ता जंदा। जित्तो, पंचायती दा धर्म ऐ झगड़े दा नपटारा करना ते बेन्यायी दूर करना। अम्मी ते इ'यै चाह्न्ना सरपंच जी कि मेरे कन्नै न्याऽ होऐ ते एह् जोर जबरदस्ती बंद होऐ ते जोर जबरदस्ती करने आह्ले पर रोक लाई जा सरपंच जी। जित्तो, मलखोत्रें दा थुआड़ा परिवार इक नामी परिवार ऐ। अवा थुआड़ी जमीनें दी बंडे दी कोई लिखत निं ऐ। इस करियै उस बंडे गी पक्की बंड निं समझेआ जाई सकदा। ते हून थुआड़ा झगड़ा मनाने दा ते इक्कै रस्ता ऐ जे थुआड़ी सारी जमीनें दी बंड मुड़ियै कीती जा। ते ओह्दी इक लिखत जित्तो तुगी ते दूई इस चाची जोजां गी दित्ती जा। रेही गल्ल कि तुगी कुसै ने डगला लंघाया जां तेरी ध्यू गी कुसै ने किश कीता, तां तूं ओह्दा कोई गवाह पेश निं कीता। भाई, पंचायत ऐ, गवाहें दे सबूतें दे बगैर कुसै गी दोश निं लाई सकदी। ते अज्ज जेह्ड़ा फैसला इस पंचायती ने लेआ ऐ, ओह्दी इक लिखत जित्तो तुगी ते दूई जोजां तुगी पजाई दित्ती जाग। सरपंच जी जय हो! सरपंच जी जय हो! सरपंच जी जय हो! सरपंच जी, अज्जै दी एह् पंचायत मि'यें सद्दी ते तां करियै थुआड़ा हर इक फैसला मेरे सर मत्थे। सरपंच जी, अज्ज इक फैसला में बी करी लेआ कि में अपनी सारी जमीन अपने चचेरे भ्राएं गी देइयै ते एह् ग्रां छुड़ियै कुतै होर चली जां। में अपनी बाड़ियै गी अपने चचेरे भ्राएं गी दिंदे कोई अफसोस नेईं ऐ। अबा अफसोस इक गल्लै दा जरूर ऐ सरपंच जी, कि साढ़े ग्रां आह्ले अज्ज इन्ने कायर होई गेदे न कि न्हेरे गी न्हेरा आखदे होए बी अज्ज डरा करदे न। इस गल्लै दा अफसोस जरूर रेही जाग सरपंच जी। में बड़े चिरै दा सोचा करदा हा सरपंच जी, अबा अज्ज मेरा निश्चा पक्का होई गेआ सरपंच जी। मेरी आखी गलाई माफ करेओ सरपंच जी। जित्तो। चल रानो। ओह् अपने फैसले पर ओह् मुड़ियै विचार करी लै। चल। जित्तो, जित्तो। सरपंच जी! जय हो! सरपंच जी! जय हो! सरपंच जी! जय हो! सरपंच जी! ए सरपंच जी! सरपंच जी! जय हो! सरपंच जी! जय हो! बापू। केह् गल्ल धी? बापू, घर ग्रां छोड़ने दा पक्का फैसला करी लैता ऐ बापू। हां धिये, हून इस ग्रां बिच्चा दा साढ़ा दाना पानी संभी गेआ धिये, ते कल्लै दी पंचायतू ने मेरा भरम त्रोड़ी दित्ते दा ऐ। नेहा शैल थाह्र छोड़ियै अस कुत्थै जागे? एह् माता वैष्णो दी सैल्ली तार, एह् छर-छर करदा नाड़ुएं दा अमृत मिट्ठा नीर, एह् चिड़ें दी सां-सां करदी ठंडी हवा, एह् सब किश छोड़ियै कि'यां जागे बापू, कि'यां जागे? ओह् इस धरती दी ममता दियां सीरां हून साढ़े लेई सुक्की गेदियां न। ते छड़ी मेरी गल्ल होंदी तां अ'ऊं इं'दी गल्लां दा जरूर मकाबला करदा। तूं मेरी माया दी मानत ऐ धिये। एह् नीच लोक हून मेरी ईन भन्नने लेई तेरे बी पेश पेई गेदे न। ना, ना, हून निं अस इत्थै रेही सकदे। पर नेईं रेही सकदे। बापू, घर ग्रां छोड़ियै अस जागे कुत्थै? ओह् एड्डी बड्डी दुनिया च कि साढ़े द'ऊं जनें दे गुजारे लेई कुतै बी जमीन बाड़ी निं जुड़ै। पैह्ले परदेसै च बापू कौन देग असेंगी जमीन? ते फिर तुसें सुने दा गै ऐ, चिक्के लाके दे हाकम डाढे, लालच लांदे जानी, लालच लांदे दगा कमांदे, मूंह पर कढदे गालीं बापू, मूंह पर कढदे गालीं। की कड्ढग असेंगी कोई गाली? ते की कमाग साढ़े कन्नै कोई दगा? में समझना कि साक्षात माता वैष्णो मेरे अंग संग चला करदी ऐ, मेरे अंग संग चला करदी ऐ। इ'नें तेरे कन्नै गै साढ़ी कत्थ क्हानी जुड़ी दी ऐ बापू। इ'नेंगी कोह्दे सौंपे छुड़ी जागे? सांभ संभाल नेईं होई तां इक्कै बरसांती च कौले होई जान बापू, कौले होई जान। ओह् फ्ही कुतै परतोई औगे ते बनाई लैगे इ'नेंगी। नेईं बापू, नेईं। चल धी, एह् झोस मूसे बिच्चों निकली चलचै। नेईं, इ'यां कि'यां चली पौचै बापू? एह् सब चीजां के इत्थै गै छुड़ी जानियां न? ओह् छुड़ी नेईं जागे ते चुक्कियै लेई बी कुत्थै जाचै एह् गिरस्त? ओह् धिये, अस करसान लोक आं। साढ़े आस्तै एह् हल पचाली ते दांदें दी जोड़ी दा सरिस्ता होना गै जरूरी ऐ। कोई इं'दे स्हारै गै ओह् मुड़ियै मुंढै दा बनाई लैगे कुतै अपना हल। पर बापू, एह् डोगर, एह् उं'दे संग, एह् चौकी, एह् माता दी निशानी तुलसी बापू, कि'यां छोड़ी जाचै, कि'यां छोड़ी? ना धिये, ना। तूं बन्न अपनी खड़ाला कुतै टल्लियै। मत्था टेक इ'नें ठोकरें, मत्था टेक बच्चू। नजर फेरियै दिक्ख, नजर फेरियै दिक्ख अपनी माऊ दी नशानी इस तुलसियै गी। चल धिये। मत्था टेक माता वैष्णो गी। छोड़ियै चलचै, एह् सब कुछ बनेआ बनाया। में घर ग्रां छोड़ियै नेईं जाई सकदी बाबू। अपने सारे। एह् कैसा नेईं बाबू, नेईं। में घर ग्रां छोड़ियै नेईं जाई सकदी। ओ भागें आह्ले होंदे न ओह्, जि'नेंगी याद करै महामाया। केह् गल्ल? हुट्टी गेई ऐ? हुट्टी नेईं गेई, कंसोला करदी। कंसोला करदी? केह्दी कंसोला करदी मेरी? बापू, चिड़ें दे घर कनेही शैल सेवा ऐ। बिंद बेही बसोई लैन्ने आं। हां, बेही जा मेरी धी, बेही जा। अच्छा, हून सना हां, केह्दी कंसोला करदी ही मेरी धी? लोकें दी, होर केह्दी? इस जाड़ै च कुत्थै न लब्भा दे तुगी लोक? बापू, तुस बी बड़े भोले ओ। ग्रां दे लोकें गै असेंगी परताई लेई जाने आस्तै नेईं औना हा? बड़ी गै भोली ऐं तूं। असें निं औना कुसै इत्थै परतोई लेई जाने गी। ते चल हून, इ'यां गै बसोनी करदे रेह् ते इत्तै न्हेरा पेई जाना ऐ। ते असें पुज्जना बी ऐ नी। चल मेरी धी। आई जा। भाई जी, राम राम ऐ। राम राम ऐ भाई, राम राम ऐ। तुस इस्सै ग्रां दे रौह्ने आह्ले ओ? भाई, में ते इस्सै ग्रां दा। तुस कोई परदेसी सेही होंदे। परदेसी गै मन्नी लैओ, अबा उ'आं इन्ने बी परदेसी नेईं। माता रानी दे चरणा च बसदा साढ़ा ग्रां, ग्हार, ते अस उत्थें दे रौह्ने आह्ले न। माऊ बब्बै दे नातै समझो ते ब्रैह्मण, ते उ'आं समझो ते जात बी करसानी ते पेशा बी करसानी। ते जाना कुत्थै तुसें? असें गढ़ पंजोड़ जाना ऐ। गढ़ पंजोड़ जाना? ओह् दिक्खो, ओह् ऐ सामनै गढ़ पंजोड़। इत्थै कुं'दे घर जाना? असें रुल्लो लुहारे दे घर जाना ऐ। मेरा मित्तर ऐ। माता वैष्णो दे दरबार च गै साढ़ी मलाटी होई ही ते असें उत्थै मित्तरी करी लेई। बड़ा गै नेक आदमी ऐ रुल्लो। ते एह् कंजक? एह् मेरी धी ऐ। केह् नांऽ धिये तेरा? गौरी, पर सारे जने मिगी बुआ गौरी आखियै बुलांदे न। ते तुस? अ'ऊं ईसो, मेघ होना मेघ। एह् जिन्ना बी जाड़ा लब्भा दा नी, सारी सांभ संभाल तूं गै करना धिये। ते थुआढ़ी लत्तै गी केह् होआ? केह् सनां धिये, इक बारी चित्तरै गलकी खाद्धा हा। इ'नें जाड़ें बिच चित्तरें दा गै डर ऐ, नेईं ते धिये, एह् मिट्टी बड़ी गै उपजाऊ ऐ। भाई, पुच्छना ते निं लोड़दा, ओह् ग्हार ग्रां थमां एह् हल पंजाली, एह् दांदें दी जोग, एह् सब लेई औने दा कोई खास मकसद? ईसो जी, बड़ी लम्मी क्हानी ऐ ते हून जान पहचान बी होई गेदी ऐ ते बल्लें बल्लें सारा किश जानी जागे। ओह् अपनी केई गल्लें च पेई गेआ। चलो, चलो चलचै फ्ही। एह् रक्खो हल। एह् इसी रौह्न देओ, ओह् रौह्न देओ। भाई, परौह्ने ओ सारे, हून तुसें चुक्कना सी। एह् आई जाओ। चलो। आई जाओ, आई जाओ, रानो, आई जाओ। भाई रुल्लो दा घर। ए रुल्लो जी, ए रुल्लो जी, सुना दे ओ? हां जी, कौन ऐ? अ'ऊं ईसो मेघ। अच्छा, ईसो, लंघी आ। भाई, अ'ऊं ते लंघी औना। अवा, अवा, दिक्खो, अज्ज थुआढ़े बेह्ड़े कौन ऐ आए दा? अवै आया। जै माता दी रुल्लो जी, जै माता दी। जै माता दी। भैया जित्तो, आओ, आओ, लंघी आओ। ईसो, तू भी अंदर लंघी आ। अम्मी आवा ना, अम्मी आवा ना। बैठो। अच्छा भाई रुल्लो, तुस बिंदो गल्ल कत्थ करो, ते अ'ऊं बिंदो जाने दी संग संभाल लेई आवां। होर भैया जित्तो, बड़े चिरां बाद मलाटी होई ऐ। होर घर-बार सब ठीक ऐ? सब ठीक नेईं ऐ रुल्लो जी। मेरे अपने गै घरै आह्लें मेरे कन्नै बेईमानी करी ऐ ते मेरी सारी जमीन ढेरी खूसी लेई। ते बस हून इस्सै मेदा थुआढ़े कश आए दा कि इत्थै कुतै थोह्ड़ी जेही बाड़ी राह्न बाह्न जोगी थ्होई जा ते दुखे सुखे दे दिन बी निकली जान। बाबू जी, मेरी गल्ल मन्नो इक। हुकम करो भाभी जी। हुकम शुकम कोई निं। अ'ऊं ते थुआढ़े गै मनै दी गल्ल करा करनी आं। जे तुस हून बी परतोई आओ नी अपने ग्रां गी, तां बी थुआढ़ा किश निं जंदा। इत्थै थुआढ़े जेह् भले मनुक्खै दा कोई गुजारा निं होना। जीवनी, तू पता निं केह् खाइयै जम्मी ऐ माऊ ने। एह् कुसै दे भले दी गल्ल तेरे मुंहा दी आखो निकलदी निं ऐ। बड़ा गै चंदरा सुभाऽ ऐ तेरा। ए भाई भैया, तेरी अकल च होई गेआ होना। अ'ऊं ते इं'दे गै भले दी गल्ल करा करनी आं। केह् भले दी गल्ल करा करनी ऐ? एह् बेचारे जदूं दे इत्थै आए दे, इ'नें बाहर कड्ढने दी लग्गी दी ऐ, हैं? भाभी जी, हून अस उत्थै परतोइयै नेईं जाई सकदे। बस इक्कै मेद थुआढ़े कश लेइयै आए दा कि इत्थै कुतै चार कनाली बाड़ी थ्होई जंदी ते उसी गै राही बाहियै, मेह्नत करियै अपना ते अपनी धिऊ दा ढिड्ड पाली लैगा। भाऊ जी, मेरी गल्ल लग्गे भामें कौड़ी, अ'ऊं तां बी गलानी थुआढ़े भले दी गल्ल। तू अजें बी टर टर करै करनी ऐ। एह् टर टर कोई निं, मिगी इक गल्ल दस्स, जमीन ते तू इ'नेंगी मंगी गलाइयै कुतै बी लेई देगा, पर एह् दस्स, इ'नें जेह् भले लोकें दा इत्थै गुजारा ऐ? अबे, इं'दे जेह् भले लोकें कन्नै कोई बैर की करग मेरी भलिये लोके? की जे इ'नें लोकें गी दुखी दिक्खियै इ'नें सारे लोकें गी बड़ा मजा ते आंदा। तुगी केह्दे च मजा आंदा है? लब्भा निं करदा, कुड़ी बेचारी कुड़ी उप्पर निं सेई गेदी ऐ। इसी चुक्क ते अंदर खट्टे उप्पर लटा जाइयै। कुड़ी चुक्कां? भैया जित्तो, गल्ल एह् ऐ, एह् जमीन बाड़ी आस्तै असें गी बी मेहता जी कोल जाना पौंदा। ते ओह्दा मोहतबर कन्नै मेरी शैल जान पछान ऐ। ते में ओह्दे आस्तै, जमीन आस्तै पता करगा। ते भैया, फ्ही कदूं चलचै? हुनै, हुनै चली पैने। चलो, चलो। तुस रानो गी अंदर लो। जी, उठ धी, उठ। ओए लोक गवाह आइए, ओ अड़िये, ए गवाह आइए। ओए लोक गवाह आइए, ओ अड़िये, कित्थे गवाह आइए। चरण वंदना पंत जी। ए राम राम ऐ। अबे, ए जिंदे हो, उंदे बस, ए नंगे पुच्छे दे, केह् गवाचने न? केह् आखदे ओ, हैं? ए लोक गवाह आइए, अड़िये लोक गवाह आइए। ये बड़े बेशर्म लोग हैं, कुछ इत्थै जगीर कंजरा दी महफिल बनी गेदी ऐ। तू अपनी औकाती च रौहेआं, हैं? एह् बड़ा गै जरीला ई ऐ सपोलिया। कोई ऐसी फरीदी फसाई देग ते रोंदा रौह्गा अपने जम्मने आह्ले गी, हैं? मिगी गै दिक्खी लै, हले तक्कर, हले तक्कर, हले तक्कर में पुलसा हा, हैं? ए ठाकर साहब, एह् केह् खुआ दे ओ जे हत्थै दियां जुत्तियां खोलना पौंदियां दंदे कन्नै? ए अम्मा, सब सुख ते है नी? बड़ी सवेले आई बैठे दे। ए, लोड़ बंद जी सपोलिया जी, मेहता जी हुंदे कन्नै कम्म हा, न्याय मंगन आया हा। न्याय मंगना? ओ बाबा, मंगे दी ते भिक्ख बी नेईं थ्होंदी। फ्ही उस्सै मेहते कोला न्याय बी मंगदे ओ, ओ जिसी सारी जिंदगी लेई बनदे फिरदे ओ, हैं? ते उप्परा मेरे उप्पर बी बड़े रोए। ए जिन्ना सारा मतलब मल्ली सपोलिये दा मारा होंदा, हैं? ओए, तू तो केह् होंदा? इधर आ, चल। जा, मेहता दौड़े दा बेल्ला होई गेआ। अबे मल्ली। ऐ सरकार। अबे बड़ा ठंडा कमरा चाहिए था भाई, हैं? तुमने पाया तमाकू ना? ऐ सरकार, गोटे दी अग्ग ऐ, बिंद बल्ली बल्ली गै भखदी ऐ। ओ ठीक ऐ भाई, ठीक ऐ। असें लोकें दे मसले सुनने न। ओ तौल करो। अबे मल्ली बसा, ओ तेरे बगैर भी दो कौड़ियां बोलनियां भाई साहब। सरकार, एह् सब ते थुआढ़े कोला सिक्खे दा। अबा सरकार, एह् नेहियां गल्लां लोकें दे बिच निं करै कर। अग्गें गै सारी जिंदगी साढ़ियां ते थुआढ़ियां परोखां करदे रौंह्दे न लोक। चलो। सपोलिया जी, मेरे बारे भी कुछ सोचो। अबे मल्ली। ऐ सरकार। एह् कु'न ऐ भाई? ऐ सरकार दी ऐ, जाल बराबर ऐ, ऐ रखवाल ऐ, ऐ पंजोड़े दा, ऐ गड्डी दा अपना आदमी ऐ सरकार। अपना आदमी? अपना आदमी दा केह् मतलब ऐ थुआढ़ा? ओ ठीक ऐ, ठीक ऐ। ओ भाई, नुआढ़ा मसला केह् ऐ भाई? की आया भाई? ऐ सरकार, अपने शरीकें दा झगड़ा ऐ, ऐ मोतबर होर आपूं जाइयै सलाह कराई छोड़दे। ते एह् उ'ऐ बुड्ढा ठोकर ऐ, हैं? हां सरकार, एह् उ'ऐ बुड्ढा ठोकर ऐ जिसगी सरकार ने न्हाड़ी कुड़ी दे ब्याह लेई द'ऊं बोरियां अनाज दित्तियां हियां। ते हून कोई 10 ब'रे होन लगे। लग्गी। हां जी सरकार। खोलो हां बेही खाता ते दिक्खो हां भला कुतै तक पुज्जे ना स्हाब दा। सरकार, 10 ब'रे दा सूत लाइयै 20 बोरियां पुज्जी गेदा ऐ। 20 बोरियां, हैं? हून सना बे ठोकरा, कदूं चुकता करै करना साढ़ियां 20 बोरियां? 10 बोरियां अनाजे दियां अज्ज 20 होई गेदियां न। मेहता जी, एह् कि'यां होई सकदा? अबे की? ऐ, 10 सालें दा सूद निं लग्गा कि ओह् तेरा बब्बै देना की, हैं? 10 बोरियां दियां 20 बोरियां। अबे तुकी नेईं पता? बे, फ्ही तू साढ़ा कोई रिश्तेदार नेईं ते तुकी अस बख्शी छोड़चै। अबे, दिक्खा केह् करदे ओ? करो ना सूद वसूल, हैं? लाओ सी, 20 कोड़े लाओ सी पूरे गिनियै। सरकार। मेहता जी, कमाना गै ऐ ते धर्म कमाओ। एह् पाप कमाइयै लोकें दियां सूकां क्यों लेई जन्ने ओ? सामने जमीनै च बोलने दी हिम्मत कुसै दी नेईं होई ते तूं असेंगी परमात्मा दा खौफ दस्सा करना ऐं? नेईं, नेईं, हैं? माता जी, नेईं, मेरे आखने दा ओह् मतलब नेईं हा। नेईं, ला उसी कोड़े। करो सूत, सूत। रैह्म करो मेहता जी, रैह्म करो, रैह्म करो। रैह्म करो, खुदी दी दुपट्टा टकाओ। माफी लेनी। ओ मामा, असें हून तेरे च खुदी दी करना केह् ऐ? ओ कछुआ, चल, लेइयै जा। चल। अबे मल्ली, हून एह् कौन आई गेआ भाई? सरकार, एह् गढ़ पंचोड़ ग्रां दा लोहार ऐ लो, ते एह्दे कन्नै एह् दूआ आदमी गाड़े कट्टने दा करसान ऐ। ओ, केह् नांऽ ऐ तेरा? जित्तो सरकार। ओए, नांऽ ऐ जां शीरवा? जित्तो सरकार। ओए, मेरी सरकार ने ते जित्तना गै ऐ। तूं अपना नांऽ दस्स, नांऽ। जित्तो ऐ इं'दा नांऽ, मेहता जी। ओ, ठीक ऐ, ठीक ऐ भाई। हून ते अपने मलकोतरा ब्राह्मण ऐ सर। ब्राह्मण ऐ, हैं? ते कोई गल्ल निं भाई। और रखाई छोड़ने भाई, मंत्राई छोड़ने, हैं? इन्ने किसानी दा बड़ी मुश्कल कम्म किसी करने? सरकार, मेहरबानी करा, एह् कुतै तमाशा रक्खा, उम्र भर सरकार गी सीसा दिंदा रौह्ग। मल्ली, ओ साढ़ी ते शामा चा चली जानी जगह। हां सरकार। देई छोड़ो टोटा सारा भाई। हुकम सरकार। पर सरकार, ओह् ते बड़ा बंजर ते रक्खड़ इलाका ऐ। इस बेचारे कोला केह् कम्म होई सकदा? मोहतबर जी, एह् प्हाड़ी करसान ऐ, प्हाड़ी करसान। प्हाड़ और खुंबे बनाई लैंदे न। ऐ की जित्तो? मिगी मंजूर ऐ सरकार, मिगी मंजूर ऐ। ओ ठीक ऐ, ठीक ऐ। ओ गद्दी हुंदे आखने दे कन्नै आई दिसी होर करी छोड़ेआ भाई। ओह् केह् सरकार? अस अपनी जमीना च सभनें कोला फसलें दा अद्धा हिस्सा लैन्ने न, पर न्हाड़ी गरीबी दिखदे होई अस एह्दे कोला चौथा हिस्सा गै लैगे। हून ते खुश होनी गद्दी। हां जी सरकार, हां जी। जित्तो, तूं बी इस लिखत गी कन्न खोह्लियै सुनी लै। श्री राम सहाय, इस रियासत दे जागीरदार श्री मेहता वीर सिंह जी हुक्मै मुताबिक शामे चक्क आह्ले जाड़े उप्परा तरफे जमीन सरकार जित्तो करसान गी देना मंजूर करदे न। इस रियासत च सारें कोला फसल दा अद्धा हिस्सा लैता जंदा ऐ, पर सरकार जित्तो उप्पर रियायत करदे होए ओह्दे कोला फसल दा चौथा हिस्सा ही लैङन। क्यों जित्तो, मंजूर ऐ ना? मिगी मंजूर ऐ सरकार। आ भी ला ङूठा। बड़ी बड़ी मेहरबानी सरकार, तुस गरीबें दी बड़ी गै मदद करदे ओ। सरकार। और रैह्न दे मल्ली बंदा, रैह्न दे। ओह् गरीब ऐ बेचारा। ते साढ़ी जमीन शरण दिंदी असें। असें बी गरीबें दी मदद करनी गै लोड़दी ऐ। चलो। समझा च एह् फैसला ठीक नेईं होआ। उस जमीनै गी राह्ने बाह्ने जोग बनाना बड़ा गै औखा ते कठोर कम्म ऐ। ओ भैया ईसो, कम्म कोई बी औखा निं होंदा। बस इक बारी मनै बिच ठानी लैओ कि एह् कम्म करना ऐ ते फ्ही ओह् कम्म करना ऐ। ते हां, कन्नै में तुसेंगी इस कम्मै बिच भ्याल बनाना ऐ। तुसेंगी मंजूर ऐ जां नेईं? एह् ते थुआढ़ी मेहरबानी ऐ कि तुस मिगी इन्ना मान सम्मान देने दा सोचा करदे ओ। इ'यां बी थुआढ़ी मदद करना अ'ऊं अपना धर्म समझना, धर्म। ते चलो फ्ही, चिर किसी लाना? माता वैष्णो गी मत्था टेकियै ते इस कम्मै गी शुरू करचै। जी भाई। हे माता वैष्णो, में इस कम्मै च ईसो गी अपना भ्याल बनाई लेआ ते इस जंगल जाड़े गी राह्ने बाह्ने जोग बनाने लेई केई सैल्ले बूह्टे गी कप्पना पौना ऐ माता। इस पापै कशे दा असेंगी माफ करेआं मेरी माता रानी, असेंगी माफ करेआं। चलो भाई, होई जाओ फ्ही शुरू। हां। शामै दे झट्ट जान दस्सेआ। एह् आया। बनाई। चौथा हिस्सा देआं ब्राह्मणा। एह् दित्ता मैह्ते ने फरमाई। ईसो भेद जाड़े दा राखा, ओह् लैता भ्याल बनाई। केई कुआड़ी लेइयै बावा, के जाड़ कप्पने दी जाई। शामै दे झट्ट जान दस्सेआ, ते लै तूं जमीन बनाई। चौथा हिस्सा देआं ब्राह्मणा। भाई जित्तो, दपैह्र होई पेई ऐ, इं'दी दो घड़ियां बसोनी कीती जा। ठीक ऐ भैया। तुस बिंद बूह्टे दी छामां बेही जाओ, अ'ऊं नाड़ुए दा पानी लेऔना। एह् ठीक ऐ। एह् मेरी आवाज किन्नी शैल तनक ऐ, सुनने आंह्गर। एह् उस्सै प्हाड़ी करसानै दी कमाई ऐ जिसी तूं मीह्ने मारदी होंदी ही। बापू, ओ बापू जी, बापू। हां धीए। बापू, दुद्धी कनकै दे दाने खाने गी जी करा करदा ऐ, त्रोड़ी लें दो चार सिट्टे। बलग रानो बलग, अ'ऊं आपूं त्रोड़ी दिन्ना अपनी रानी। ओह् दुद्धी कनकू दा घाटा थोड़ी ऐ इत्थै। नेईं सुधी नेईं, इस सांझी ते अनबंडी कनकू पर भाई साढ़ा कोई अधिकार नेईं ऐ। अस इस कनकू दा इक बी सिट्टा नेईं त्रोड़ी सकदे। ओह् की भाई? की के इस खड़ोती दी कनकू दा इक इक दाना, इक इक सिट्टे पर मैह्ता वीर सिंह हुंदी साढ़े कन्नै भाईवाली ऐ भाई। नेईं ईसो जी, ना रानो, ना धीए। एह् कनेही दपैह्रे आह्ली गल्ल कीती तुसें? बड़े गै बेक्यासे ओ। अ'ऊं बेक्यासा नेईं ऐ भरजाई। अबा बस उस लिखते दा बज्झे दा ऐ, जेह्ड़ी मैह्ता वीर सिंह होरें एह् बाड़ी दिंदे मौकी लिखी। नोड़े मताबक एह् कनक अजें मेरी नेईं ते ना गै ईसो दी ऐ। इस कनकू बिच मैह्ता वीर सिंह हुंदी साढ़े कन्नै सांझ ऐ। अपनी जान कोला प्यारी धी गी तुस कनक खाने आस्तै मना करा दे? चल धीए चल, अ'ऊं तुगी दूई बाड़ी बिच्चा त्रोड़ी दिन्नी आं। चल आ मेरे कन्नै, चल आ। नेईं चाची जी, बापू दा गलाना बी ते ठीक ऐ। मैह्ते कन्नै भाईवाली जी होई, केह् पता गै निं बाबू। वाह भाई वाह, दिक्खेआ तुसें लोकें किन्नी स्यानी गल्ल कीती इस धिये ने। भाई कुसै ने सच्च गै आखे दा जे लोहे दी सार लोहार जाने ते मिट्टी दी सार करसान जाने ते माड़ियां कीतियां सब मेरा राम जाने, सब मेरा राम जाने, सब मेरा राम। इन्नी शैल कनक दिक्खियै केह् थुआढ़ा नच्चने त्रप्पने दा मन निं करा दा? ठीक भाई, ते होई जाओ फ्ही शुरू, उसी बलगा देओ। ओ सरकार, कनकै पासै नजर ते मारो। ओ दिक्खी दी कुसै एह् कनक? एह् जेही कनक ते भागें आह्लें जुड़ै सरकार, भागें आह्लें गी। राम, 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 राम। अबे मल्ली, ओए, इ'यै जगह दित्ती उसी प्हाड़ी करसाने आस्तै? जी सरकार, इ'यै जगह दित्ती। ते इत्थै बी उ'ऐ जेहा जंगल झाड़ा? सरकार, एह्दे कोला बी संघने आह्ला ते बड़े-बड़े कंडे आह्ले रुक्ख ऐ इत्थै। ते ओह् सारा जंगल झाड़ इक्कै जने दे उद्दमे कन्नै साफ होई गेआ? नेईं सरकार, द'ऊं जने दे उद्दमे कन्नै। द'ऊं जने दे? एह् दूआ कु'न हा? ईसो मेघ इस झाड़े दा राखा। ईसो, ईसो गी उसने अपना भ्याल बनाई लेआ। ओ केह् नांऽ इस प्हाड़ी करसाने दा? जित्तो, जित्तो ब्राह्मण, गारा। अबे ईसो ते साढ़े जंगले झाड़े दा राखा ऐ, ते उसी राखी लेई दाने, पत्तर, बसाठियां सब किश मुफ्तो मुफ्त। ते फ्ही बी उसने उसी भ्याल बनाई लेआ, ते असेंगी कुसै पुच्छेआ तक नेईं। नेईं सरकार, मिगी पुच्छियै गै उसने भ्याली कीती। ते सरकार दे कन्नै बी गल्ल कड्ढी लोड़दी, गग्गी जी, हैं? एह् सरकार दा कराने दा इ'यै मकसद ऐ। एह् हून जगीरे दे नौकर, जगीरे भ्यालियां करन लगी पे, ते जगीरे कम्म ठप्प रेही गे यार तेरे। ओ ठीक ऐ, ठीक ऐ भाई। अबा एह् ओपरी जेही कनक इत्थै जम्मी कि'यां, हैं? ओ मालको, दाने ते दिक्खो, ओह् इ'यां लगदा ऐ जि'यां कुसै कारीगर सपैरे सुन्ने दे होन, सुन्ने दे। हां मल्ली, एह् सारी दी सारी कनक सुन्ना लग्गा करदी ऐ भाई। ओह् मालके जुड़ो गोची रुट्टी ते ओह् प्हाड़ी किसान भुक्खा नंगल चनोर खाओ इस कनक दे सनैरे आटे दे साटियां भटोरे। ओह् एह् ते अनर्थ ऐ मालको, अनर्थ। ऐ सरकार, ओह् लोक परती होआ करदे न, हून असें इत्थां निकली लोड़दा ऐ। चलो, निकलो जी प्हाड़ी किसान। ते इ'यां लग्गा दी जि'यां सुन्ने दे दाने होन भाई जित्तो। इन्नी सोह्नी कनक ऐ साढ़ी। एह् थुआढ़ी गै मेह्नत ऐ ईसो जी। मेह्नत मेरी उस माता रानी दी, जिन्नै तुसेंगी मेरे तक पहुंचाया, एह् थुआढ़ी मेहरबानी ऐ जित्तो। भाई ईसो, न्हाई औन्ना ते कन्नै माता रानी दे जोत जगाई औन्ना। ते तुस इत्थें गै र'वेओ ते एह् खलाड़े दी राखी करेओ। खरा, अबा बिंदो, तौले तौले परतोई आएओ, अज्ज मैह्ते ने बी औना ही आ। हां, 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 मिगी चेता। एह् ठीक ऐ। अबे मल्ली। ऐ सरकार। अबे उसे सनेहा भेजेआ जे कनकू दी बंड करी लैओ। दिक्खो भला, कुत्थै ऐ जित्तो? जो हुकम सरकार। ऐ सरकार, एह् जित्तो ते नेईं लब्भा। अवा नुआढ़ा भ्याल ईसो, ओह् उत्थै गै खलाड़ै बैठे दा। सद्दो। ओ ईसो! ओ ईसो! जी, चरण वंदना पंत जी। राम राम ऐ। सरकार। ओ, केह् वजीरा थुआढ़ा? असें सनेहा भेजेआ जे कनकू दी बंड करी लैओ। कुत्थै ऐ जित्तो? सरकार, बडले दा तुसें गै बलगा करदा हा। ते बिंद हून गै न्हौने गेआ भाई जित्तो। सरकार, धुप्पा टुरदे आए। बिंद बूह्टे छामां बेही जान ते भाई जित्तो आवै करदा होना। अबे, अस इत्थै बौह्ने बसोने निं आए दे, अस कनक लैने आए दे। सरकार, इन्नी धुप्पा टुरदे आए, बिंद बसोई लैन, नाड़ुए दा पानी पलैना ते भाई जित्तो गी भेजना कुसै गी सद्दने गी। अबे, तूं आपे की निं सद्दना जन्ना? अस कोई चोर न, हैं? कि'यां जाई सकना? खलारा सुन्ना सुट्टियै कि'यां जाई सकना सरकार? अबे मल्ली, ओ दिक्खा केह् करना भाई, लै इक सोटा ते कर इस कनकू दे द'ऊं हिस्से। जो हुकम सरकार। हां, अपने हिस्से दे निकल पल्लो। एह् जुल्म नेईं करेओ। भाई जित्तो दे आए दे बगैर इस कनकू गी कोई हत्थ निं ला सरकार। द'ऊं हिस्से कनेह् सरकार? तुसें ते भाई जित्तो कन्नै लिखत कीती पंत जी, ते तुसें उस लिखतू दा कोई चेता नेईं? अबे, अस कोई लिखत बिखत निं जानदे। अद्धा हिस्सा लैना गै साढ़ा हक बनदा ऐ। अबे मल्ली, एह् दिक्खा केह् करदे, हैं? पर अबे भी कोई सरकार, एह् जुल्म नेईं करो सरकार। रहम करो, रहम करो सरकार। में आखन, पिच्छे होई जाओ, पिच्छे होई जाओ। भाई जित्तो दे आए दे बगैर कोई जना इस कनक गी हत्थ नेईं ला, नेईं तां, नेईं तां केह् होना सुआ, हैं? जानदा निं, जित्तो ओह्दे अग्गें खड़ोते दा ऐ। ओह्दे अग्गें खड़ोते दा। ओह्दे अग्गें खड़ोते दा, उस इंसान अग्गें खड़ोते दा, जेह्ड़ा कनकू दे इ'नें दाने दिक्खियै अज्ज अपना ईमान भुल्ली दा, जोरा ते लालचा ने जिसी अज्ज अन्ना करी दित्ते दा, उस इंसान अग्गें खड़ोते दा। ए मल्ली, पंज मेरियां लत्तां तेरियां, जेह्ड़े अज्ज साढ़े लुट्टन जा करदे। मारे से। ओए, हून सारियां, सारियां छड्डा पल्ला। दिक्खना भला कौन रोकदा तुसें गी? ओ भाई जित्तो! ओ भाई जित्तो! ओ लुट्टे भाई जी, एह् डाकू तेरे खलाड़े बिच। सरकार, रहम करो। रहम करो सरकार। ओ भाई बचेरेआ, कनक मने देआ, तेरी नारायण पूरी भाई, चौं ब्राह्मणें गी खाने गी दे, दे कनके दी भाई। मैह्तेआ, तूं रसदा बसदा र'वै। बड़ी दूर आई आं इस कनकू दिक्खियै। मिगी बी दुआ कनके दियां चार पाइयां। अबे मल्ली, ओ दे थोड़ी कनक इस बुड्ढी गी भाई। चल, लेई ले भाई। सरकार, रहम करो सरकार। सरकार, सरकार। ओ भाई जित्तो, ओ भाई जित्तो, ओ भाई जित्तो। लख लख दियां दुआई। सरकार। ओ दे मल्ली दे, ओ कनकू दा कोई घाटा ऐ सेही? दे, कोई गल्ल नहीं। तुस लाके, रहम करो। साढ़े लोकें पर रहम करो सरकार, रहम करो, बख्शी देओ सरकार। तू रस्ता बसदा र'वै, तेरा इक बार बनेआ र'वै। ओ डैने, ओ डैने, कुसी सीसां देआ करनी ऐ? सीसां देनियां तां उसी दे जेह्दी मेह्नतू दी कमाई अज्ज लटोआ दी ऐ। जित्तो, सनाई देआं अपने जित्तो गी, तेरी चाची जोजां आई दी ही, तेरा सुख सांद लैन। लेई चली आं। ओ भाई जित्तो, ओ भाई जित्तो, जित्तो। ईसो। भाई जित्तो। ईसो, केह् होआ तुगी? ओह्दे लुट्ट पाई दी साढ़े गलाने च इ'नें डाकुएं, भाई जित्तो, लुट्टियै, सारा लुट्टियै। मैह्ता जी, तुस एह् धुप्पा की खड़ोते दे ओ? एह् खट्टै पर बेही जाओ छामां। बाबा, पैह्लें ठाको अपने लोकें गी, इ'नेंगी आखो कि कनकू कशे दा दूर होई जान। तमीजै कन्नै गल्ल कर जित्तो। ते एह् निं भुल्लेआं जे एह् लोक मेरे गै आखने कन्नै कम्म करा करदे न। पिच्छों एह् गल्ल कर। भाई जित्तो, में तां में सारी कनक लेई जानी ऐ, सारी दी सारी लेई जानी ऐ। सारी कनक लेई जानी? मैह्ता जी, तुसें ते मेरे कन्नै लिखत कीती ही कि तुस ते कनकू दा चौथा हिस्सा गै लैगे। लिखत कीती? है तेरे कोल लिखत? ते दस्स। नेईं मैह्ता जी, नेईं। तुस इस इलाके दे जागीरदार ओ। बड़ा मान ते मर्तबा ऐ थुआढ़ा इत्थै। ते तुस एह् कनकू दे च'ऊं दाने लेई अपने कीते करार बिच्चा मुकरा करदे ओ? उस परमात्मे कशा दा ते डरो मैह्ता जी, जिन्नै एह् सृष्टि बनाई दी ऐ। असें तेरी हालत दिक्खियै, तेरी गरीबी दिक्खियै तुगी जगह दित्ती ही। ते तूं अज्ज असें कानून सखा करना, उस उप्पर आह्ले दा खौफ दस्सा करना। चल पिच्छे जी गल्ल कर, नेईं ते तेरियां लत्तां पैर लग्गा। ओ मन्नी, अपना कम्म करो, जितना दूर रोकदा तुसें। ओए, ओ पिच्छे होई जाओ, ओए। में आखेआ पिच्छे होई जाओ। नेईं, मैह्तेआ, तू लोभ ते लालच च आइयै भावें 100 बारी बी मुकरी जा मैह्तेआ। अबा में ते ईसो ने, ओ में ते ईसो ने इस कनकू दे इक इक दाने गी उस लिखत आह्ले लेखा लिखे दा मैह्तेआ। ते तूं अज्ज आखै करना, ओह् सारी दी सारी कनक लेई जानी। ते अ'ऊं एह् गल्ल आखना मैह्तेआ कि इस कनकू दे चौथे हिस्से दे अलावा इक दाना बी तुगी बद्ध लेई जान देग। ते तूं आखेआ मैह्तेआ, तूं आखेआ कि कोई ब्राह्मणी नेईं, कोई कुत्ती सूई। हां मैह्तेआ, नेईं लेई जान देनी। मल्ली! सरकार। धिक्का केह् करदे ओ? ओ पकड़ो इसी, पकड़ो, पकड़ो मां। ओए, छुड़ी देओ मिगी, ओए। जय मां वैष्णो। मैह्तेआ, तू कमीन पुने पर उतरी आया मैह्तेआ। ओ तो कनक लोड़दी ऐ, अ'ऊं दिन्ना तुगी कनक मैह्तेआ, अ'ऊं दिन्ना तुगी कनक। लै मैह्तेआ, अ'ऊं दिन्ना कनक तुगी। मैह्तेआ, तेरी एह् राक्षसी भुक्ख, एह् कनकू दे सुक्के गरोले कुत्थें भरोनी मैह्तेआ? तां करियै, तां करियै इस कनकू दे बिच में तुगी अपना खून, अपना खून ते मास लाई दिन्ना मैह्तेआ। खून ते मास लाई दिन्ना। नेईं मैह्तेआ, नेईं। एह् आत्म हत्या ते नेईं, इक ब्रह्म हत्या ऐ। ते इसदा फल तुगी ते नेईं, तेरे आने आह्ली पीढ़ियें गी पीढ़ी दर पीढ़ी चुकाना पौना ऐ। भाई जित्तो! ओ भाई जित्तो! भाई जित्तो! भाई जित्तो! इ'नें डाकुएं तुगी बी नेईं छोड़ेआ। नेईं छोड़ेआ, भाई जित्तो, भाई जित्तो। ओ भाई। ओह् दिक्ख तेरा बापू। नेईं! एह् नेईं होई सकदा। तुस मिगी छुड़ियै नेईं जाई सकदे, बापू। नेईं जाई सकदे। में तुसेंगी आखेआ, बापू, में तुसेंगी आखेआ। घर ग्रां छुड़ियै नेईं जाना, नेईं जाना। एह् चिक्के इलाके दे लोक, एह् चिक्के इलाके दे लोक बड़े बेईमान न बापू, बड़े बेईमान न। इ'नें लोकें तुसेंगी मेरे घरा दूर करी दित्ता बापू, दूर करी दित्ता। पर बापू, पर बापू, इ'नें लोकें गी, इ'नें लोकें गी थुआढ़े इक-इक अत्थरुएं दा, इक-इक अत्थरुएं दा सेबा देना पौग बापू, सेबा देना पौग। अ'ऊं थुआढ़ी रानो दी गोरी, थुआढ़े बगैर नेईं रेही सकदी बापू, नेईं रेही सकदी। अ'ऊं बी आवा नी थुआढ़े कोल बापू, अ'ऊं बी आवा नी थुआढ़े कोल। रानो! ओ भाई जित्तो! ते इस चाल्ली बावा जित्तो दी धी ने अपने बापू दी जलदी चिखा पर छाल मारियै आत्मदाह कर लिया। शुक्रिया। Thank you very much. जोरदार तालियां। मंच को आमंत्रित करता हूँ। बच्चा, 2 मिनट का टाइम दीजिए, प्लीज। 2 मिनट का, उसके बाद आप जा सकते हैं। 2 मिनट प्लीज। मैं संदीप खजूरिया गी आमंत्रित करना स्टेज पर। Thanks करना सारें दा।